अंधारा बा। पाया करना था वो पाया मारा हाँ पाया पर और ले लो गुंबज वाला खतरा ये मंदिर बाटे हमारे गाँव के पूजा पाठ आज बाटे कुछ आगे बढ़े खातिर माई से मनोकामना खातिर कि आगे हम लोग कुछ तरक्की होके कुछ कल्याण होके पूरा हमारा टीम के कल्याण होके। रूपरी गुरु बृहस्पति दृष्टि श्री भगवान हरि राधा कृष्ण नारायण अवतार द्वारा शांति। ओम ब्रीं बृहस्पति नमः। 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 पूजा संपन्न भइल। हाँ चंदन ले चलो घरे पंडित जी कनिया लगावे के बा। आज बृहस्पति भगवान के और विष्णु भगवान के वो मंदिर में अपन पूजा पाठ रहा हमार कि मैया सब दुख हरी और जौन भी हम कार्य करी ओकरा के बढ़ोतरी करी लो सब देवी देवता मिल के। और साथ ही साथ हम अपना टीम खातिर सब लोग के से विनती करनी है कि हमारे टीम के जो भी सदस्य बा सब लोग सुख रहे, अच्छा से रहे, मस्त रहे, ताकि काम हमनी के लगातार जारी रहे। अब अर्चना ऐसे करनी है कि बहुत सारा प्रोजेक्ट आवेले बाड़ी सन, माई के दया दृष्टि और जनता ही हमनी खातिर भगवान बानी। तो जनता के दुलार प्यार हमनी के देवी देवता के दुलार प्यार से ही केहू आगे बढ़ेला। तो माई से यही विनती बा कि माई हमरो पर अपन नज़र फेरी, आगे बढ़ाई, ताकि हम कुछ अपन जिला जवार खातिर करी, अपन लोग बा खातिर करी, जे भी दोस्त मित्र बा। तो पूजा संपन्न भइल और आगे से कार्य स्टार्ट बाटे। हमार तो कार्य स्टार्ट बाटे लगातार 10 दिन से, एक से बढ़ के एक लोकगीत आ रहल बाटे, देवी गीत दशहरा में आवेला बाटे। तो दुलार प्यार बोलो सब लोग बनाई, अपन आशीर्वाद बनाई और सही अटल पर फिर माई से विनती करें कि माई सब लोग के दुलार प्यार बनेले रही। हमरा माई टीम पर सब टीम हमार सुख शांति से रही लो, सब लोग मस्त रहे। और आज से हमनी के कार्य स्टार्ट हुई एकदम। तो वो लोग दुलार प्यार के प्रतीक्षा रही, वो लोग आशीर्वाद की प्रतीक्षा रही। हर हर महादेव।